ए साले कांदा ह करिया रहिथे। ओ गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे। ए कांदा, अइसने नहीं नाचे। त कइसे नाचथे? साले नहीं ते। अपन के डौका कोन नाम लेथे? अपन नवा नवा शादी होके आए हवं, अउ मार बढ़िया बोर ल खनवातिस, त मार कुआं ले रोज के रोज मोला पानी ढोआवत हवय। इहाँ तो कामे कर करके सुखा गेंव मैं ह। वाह रे रोगहा ससुर, दरवाजा ला अइसे बनाए हवय कि मैं ठीक से बाल्टी ल धर के नहके नहीं सकत हवं। हर चीज में दुख हे। अब निपोर नहीं भरंव मैं पानी। चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने दो जी। ते कहीं कहे का बेटी? हैं? कतई हाँ? नहीं दाई, मैं का केहेंव? त दाई का कहे का बेटी, बस सुनइस हे। नहीं केहेंव, वो तो कान ह बाजत हे। देखत हस भैंसी ला, डोकरी होगे तभो ले मार गोड़ ला लमा के बइठे रही, अउ रोज के रोज मोर रांधे ला अइसे खाही गबर गबर, जेन मन बाप पुरखा म खाए नहीं त होते। कहाँ कइसे नहीं होते, देखे बर आए, रांध के देबर नहीं आए त हो। आई तोला का कहत हंव मैं हो? तोला का भैंसी कहत हस मोला? तोला नहीं कहत हंव दाई, वो पड़ोसिन के बारे में गोठियात रहे हंव। तो ये नहीं कही मोरे डाहर ला देख देख के कहत हस। वाह, आने कुछ नहीं सुनिए, आने खबर कहिए, कान आने तेज सुनिए। हो। ले दाई, तोला कुछ नहीं केहेंव, चुपचाप खात हंव। हाँ, त मोला झन कहे कर भाई, रांध के देवत हंव कहिके। त कहानी त कइसे जी हाँ वो? ये हे दाई, कतका गोठिया हो, एकदम से झटकाई दी कि तोर बारे त कइसे नहीं गोठिया हाँ वो? एकर बर बिहा कर दे, त डौकी के बुध ल मानत हे वो, अउ मोला नहीं देखत हे। काकर बर बिहा रे? तोर बिहा करे बेटा। अच्छा, हाँ। हाँ, त डौकी कइसे कहा थे, खाए बर बजाथन भैंसी नहीं तो कहिथे। ले तो। अतः ओती अंदर के भीतरी में जावा। चल। कहूँ डोकरी एकर में लड़त रहिथस। मैं लड़ा नहीं बेटा, डौकी लान लेत ना तो वइसने करथे वो। तोर भाई ह। जाने? ले दे, ते भात ल खा। मैं खात हूँ बेटा, खात हूँ, रांध के देवत हूँ भैंसी। अरे ओ, पानी देवो। ए, मोंगरा, पानी लान तो एक गिलास। ए, ले, धर। ए, कोन करथे इसना मोंगरा? मैं करथंव गा मंगलू, अउ कोन करथे? अउ करके दिखाओं का? साले नहीं तो। अपन के डौका कोन नाम लेथे? अपन, भाई, हैं? काबर मारथस बहू ल तैं? वाह। हैं? काबर मारत हूँ का? हाँ, काबर मारत हस? वाह, पानी मोर ऊपर झलक दिखथे का? अरे तो मया मर देही तो पानी ला। मया गोठ मत गोठाय कर गा, सियान आदमी ते निकल तो बाहर। सियान ला इसने कइसे बोलो? हैं? नहीं रे, बहुरिया मया करथे बढ़िया। हाँ। अउ ते ओकर से मारपीट करत हस, हैं? हाँ। त कइसे मंगलू? त तो मोर मया का ए, दे, मोरे नाम लेथे। मया म नाव लेथे रे। तू, त, सुन ना दादा, हमर दाई घलो को लेगे तोर नाम। अरे, कभू कभू ले देते रहिथे वो भर। हाँ, हाँ। गो। का? ए, दाई, तहूँ अपन डौका के नाम लेत रहिथे। हैं? नहीं लेत रहिथे दाई? हाँ, नहीं लेवन गा। ए, नहीं लेवत रहिसे, त मोर नाम मत ले कर वो, नहीं त मारी डर, हाँ, बता। काबर नहीं लेवं, मंगलू, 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 मंगलू। ले, तुमन लड़ा मत, मैं एना आराम करत हूँ थोड़ा सा। हाँ, ठीक है। जा ते अंदर के भीतरी में घुसर तो गा, तब बनही बात है। हाँ, तोर बहिनी कहाँ है वो? कइसे करबे तहाँ ले? चाट, हाँ, ओला। कइसे चाटबे? कइसे करबे तू? कहाँ पूछेंव जी? कहाँ हवय? घरे में होय कोनो कती? मोर करा पूछत हवय आके। त तोर में नहीं पूछूं, त तोर दाई के, तोर डौका में पूछूं। सुन ना गा मंगलू। ए। चल अंदर के भीतरी में एक ठन बात बताहूँ तोला। का बात है? चल बताहूँ, चल। दाई, मोर बहिनी ल देखे हस का ओ? तोर बहिनी ल का देखे, भड़भड़ही कोनो तो भड़भड़ावत हो। का भड़भड़ावत होही हो? मोर बहिनी के बारे में थोड़ा तैं ठीक ठाक से नहीं बोल सकत? तोर बहिनी के मैं ठेका ले हंव वो। तोला ठेका लिए नहीं कहत हंव। हाँ, अब एक कनी घर में आए तो थोड़ कन एती तेती होही देखे हबे त बता दे। एती तेती उही रहा तो का होगे दीदी, काबर झगड़ा करत हचो? झगड़ा होथे दीदी? झगड़ा नहीं होत बहिनी, तोरे बारे में पूछत रहे वो, ए दे डोकरी कना। तोर सास उसने उसने खुद हवय। मोर सास नो हे वो, मोर दादी सास हवय। हाँ, उसनेच करथे मोर बर, कइसे पटपी पटपी करत रही तोर सास। तोर बर काय पटपी पटपी करी हवय, ये कर मैं तो ठेका ले, वो तो बमनी बमनी होती जात हे। जब से आए तब से तुम्हारा लड़ लड़ के कुड़वा डरत हे जो। एला, एला वो। मोला? तोला वो। ता? नहीं देखे सकत का, दीदी तीर आए ना तो। ले जा तो दीदी के संगे संग। ले भाई के दाई तो चुपचाप रही हो, तो मैं तो चुपचाप खा दाई, तही ताके मोला चल बहिनी भाई के चल। चल दीदी। जावा, जावा। ये हर तो दादी सास इसने करत रही तो। हाँ, हो, ले जीजा आए थे, बता तो तोर बारे में देखबे। ले आ, का बात? आए थे, जीजा बता तो। ले आ, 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 बताबे। हाँ, बता। ले आ, बताबे। की बहू गा, अउ नान के सैलानी ओकर बहिनी तेन घर में रात दिन खाट बोझत एती लेती किंदरत हे भाई। का होगे दाई? का होगे गा, वो टूरा अपन सारी लाने हे। हाँ। अउ लान के ओती किंदरत हे, ओती किंदरत हे, हमर दाल चाउर सिरात खात हे। ले ना, का होगे दाई, 4 दिन बर आए हे, ये 4 दिन बर आए हे, त ये दे तो साग भाजी, तेल फूल सबे महंगी। तो थोड़ा सहे ला लागथे दाई, परिवार बनाए हे तो वो तो टिन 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 करथे उहू का। ऐसे? हाँ, मोला लागथे ले, 4 दिन आप सही ले दाई, अब 4 दिन कैसे करथे ना? साहत कहाँ रे भैया, साहत, साहत। ले, ले, 4 दिन। रह ना, तोर मंजिल बता, हाँ, यहाँ तक के काय मोर मंजिल बताई? ऐसे कैसे? हाँ। रहो, साले ला मैं बतावत हाँ, हूँ। वो कसारी कैसे कसारी है? हाँ, नहीं, मैं ओला ना, टूरा ला ना, आज चमकावत हूँ मैं। हाँ, ले, अबे तो साले ला समझाओ। नहीं तो मैं बैठे ना बेटा, मैं काय करते? हाँ। तो मोही लोग कैसे रात डोकरी, तोर मंजिल बतावत है। रहो, आन दे ओला। का है, का बताबे बाबू, वो तो बेटा है ना, ओकरे सारी आहे, तेन ह ये कथे, का दिन मैं बताहूँ ओकर मजा ला, ते काय बताए सब दे। सुन ना छोटी, मैं रहे हँव घर मा, त हर साल जिमी कांदा बोअत रहिस हवय। हाँ। दाई ह, अब बोथे कि नहीं, हवय कि नहीं? हवय जिमी कांदा दीदी, बहुत हे जिमी कांदा। अम्मा ह कहत रहिस, लेकिन मैं भुला गे लाए ला। वाह रे पगली, नहीं तो लेके नहीं आ रही थे, कतना भुला गे। तुहरो कोला मा तो वही पूछना, तो वही टिटी डोकरी थी। अरे, वो का जानी नहीं है हमर कोला म, कतका दिन हो गए। हवय का दीदी, मैं देखे हवं, देखबे तीरे तीर म होही। नहीं, नहीं है का, मैं तो देख डरे हूँ, बने दिन हो गए, नहीं है। खन के देखबे ना। पिछले साल सब ला खन के निकाल डरे हूँ। जीजा ते पूछबे तो जीजा लायन दी। ले ना, वो आहे तो पूछ लेबो, लेकिन जहाँ तक मोला पता है ना, नहीं है। अपने जान दीदी, अम्मा ल कह देबे फोन करके बुलाए ला। हाँ, अब बता, सब बने बने? हाँ, सब बने बने। तोर अब्बड़ याद करथे अम्मा मन दीदी, पापा, महूँ तो सब मन ला अब्बड़ याद करथंव। यहाँ जब ले आंव तब ले कचर, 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 कचर। ना हमर ससुर ह घर ला ठीक से बना के रखे, अउ एक झन डोकरी हवय, हैं, वो बस खाए बस के हवय, सुते बस के हवय। खाही, तहाँ सुत जाही, ओइच मेर बइठे रही, अउ टिरी, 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 कुछु, कुछु बात बर खाली टिरी, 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 टिरी करत मैं आए तब ले तो डोकरी ह अब्बड़ टिरी, टिरी, टिरी करत हवय। त का करबे? तैं तो एके दू दिन मांस कटा गे, मोर तो रोज के हवय, आदत पर गे हे अब। तब बोले दीदी, बने बोरू नइ खनाती, जीजा ह कुआं ले पानी लेके आथस। का करबे बहिनी, अगर अतके पान के दिमाग रहितिस ना, त कब के बोरू ल खनवा डरे रहितिस। हमर घर देखे कइसे बोर हवय, हम कुआं ले पानी नइ लेगन। मोर कुछ चिंता हेच नइ होला कि बोरू ल खनवा डरंव, बेचारी ह रोज के रोज ढोवत हवय पानी ल कुआं ले, अइसे कहिके नइ सोचे करे। आ जीजा कहाँ गए त दीदी? कोन जनी कोन कति छुछुआत हवय त उही जानही। ले दीदी, जीजा ल कहिबे बाजार उजार लाए ले, महूँ ल अब्बड़ खाए के मन सलत हवय। जिमी कांदा? हाँ। ले ना बोलहूँ बहिनी, लेकिन बाजार के जानथस ना, का कागजात करके लाए रहिथे मिठाई नहीं बाजार के ह। बारी ले कोड़बे ना तेन अच्छा लगथे। बोल के देखहूँ ओला, कोनो डहर ले जुगाड़ करही, नहीं तो बाजारे ले मंगाहूँ, कइसे करबे? हाँ, ले दीदी मंगाबे, खाबो। हाँ, ले चल बहिनी, घाम अत्ती होवत हवय, चल। अंदर में बैठबो। ऊपर म हे गुदा तरी फोकला हे वो, ऊपर म हे ए गा मंगलू, ए मंगलू, ए मंगलू, मंगलू, ए गा तिरपठा। अरे उठ बे गा। ए बहिनी। काय दीदी? आ तो देखे लो उठा। ए जीजा। काय, काय सारी, काय सारी? अतका टाइम ले मैं मंगलू तिरपठा कहिके उठा डरे तो तोर कान के अंदर में का होत रहिस ले तो बता। रुक, तोर पाँव परत हँव दाई। एती आ तो, काय पलाव रे? दीदी ला जिमी कांदा खाए के मन करत हे गा, तेन निमगा सुते हवस, अउ डोकरी ह तेन ह नइ हे, नइ हे कहिके कहत हे। आय, जिमी कांदा? हाँ। काबर जिमी कांदा खाबे वो? काबर खाथे जिमी कांदा? खवासिया हे त नइ खाओ गा? ठीक हे, खवासिया हे, त मोला तो नइ आए। त तोला नइ आहे, त मोला तो खवासिया आहे ना। त लाबे कि नहीं, तें बता दे गा मोला, बस मैं अत्ता जानत हूँ। तोला खवासी नइ आथे, त मोला तो खवासी आथे ना। हाँ हो, वो तोला खवासी आथे। हाँ। त मैं कइसे करंव? लाबे ना, अउ कइसे करबे? नानहा त कति नानहा म हे मोर। हम कोनो कति ला, लेकिन ला समझे, जब मोला जिमी कांदा खवासी आहे ना, त जिमी कांदा लेके आ, चुपचाप लेके आ। ये बता, कालर धरबे अपन डौका के? त कैसे करंव मंगलू? वो मंगलू कहिथे। त का कहंव? अरे मोर दाई, पतिदेव, ऐसे कहे कर। देख ना। अच्छा। पतिदेव। Yes, yes. Manglu. अब रुक, बहुत हो गया तो। साइड हो, साइड हो। सुन वो, तैं एती आ। बता। मोर सारी हर आज के नो हस। हाँ। अब तैं मोर घर वाली, ए बेघर घर वाली। काहे? ए मोला मंगलू कहिथे, अउ मोर त तैं लाबे कि नहीं जिमी कांदा, तेन ला बता। ए तो मोर घर कोठान नदियारा। ए दे बारी नहीं हे उहू म। नहीं गा, बाजार तको नहीं हे तोर गाँव म कि जाके पैसा म लेके आ जाऊं, कि ओतका तोर औकात नहीं हे, एक ठन जिमी कांदा, 1 किलो जिमी कांदा नहीं ला सकत हस तैं। कि औकात वाले बात मत करे कर। सुन ना मंगलू, तहूँ ज्यादा बात मत करे कर ना, बता दे। हाँ, जिमी कांदा, जिमी कांदा कहिथव वो, रात दिन जिमी कांदा कते तो सुख लागत हे वो। तैं चुप्पे चाप रही डोकरी, समझे? का बा? ऐसे टाइम म नहीं आवा, सो टेरे टेरे करे बर आ जाता। तो कैसे नहीं आता? रात दिन जिमी कांदा, जिमी कांदा, पेट में है तो? पेट में नहीं हो तभे तो कहत हंव, जिमी कांदा खाए के मन लगत कि क्यों? हमार मन से साग रांध दे, हम तोर मन से। अपन मन से रांधा। अपन मन से नहीं चले, मोर मन से चले। सुन ना ओ मंटोरा दाई, दाई वो, अउ नान के सोहार ले डौकी मोर बर। नहीं, ना, ना, बेटा, तारे सोहार के डौकी। ए, रिजेक्ट कर दंव का दाई? कर दे रिजेक्ट, ये। एकर बहिनी ल धर लंव का दाई? अबे, होता ही ना, वो बेटा भाई। नहीं, ये तो दा, ते ट्री ट्री करबे, मुंह लड़ डरबे ते, हाँ। तुमन मारा वो कहीं करा खावा ते झन खावा, मैं जात हंव दाई, अब रात दिन जिमी कांदा, जिमी कांदा, कैसे कतेक तो शौक लगे हे ते। जात हंव अपन रांधा। जा दाई, महूं जात हंव। हाँ, तैं कहाँ जात हस? मंगलू नहीं तो, अब अच्छा लगिस तो, दाई मोर टेरे टेरे कत्ता कन सुना डरिस त, हाँ, फोकट के जनम मन मैं रांधा तेला ओ भैंसी ह नहीं बोझी। बोझी, ओ बोझी। अउ तैं का तोर बहिनी नहीं बोझी? तो ते मोला कैसे कहिथस जीजा? टाइल करथे वो, ततरे। नहीं, सुन जी, हाँ। बाजार में नहीं मिले, त मिले, नहीं मिले, सुन ना जी। अरे, कखरो बाड़ी में। ये का ते भैंसी, भैंसी मोला राखे हे, तो दाई ला तो डोकरी नहीं कहा तो बे। भैंसी? भैंसी, भैंसी, भैंसी। मारे तो करिया को। कैसे तुम मोर बहिनी मार दे हो? तो हम लोग भैंसी राखे हो, भैंसी है ना? तोला कैसे? तो काला कैसे? वाह रे डोकरी नहीं तो, अभी तक हाँ, मरे के लायक हो गया हो जो एकदम से, हाँ, तो हमार खा का है जो? तो हम मर बोल कि ना भी तेरा जाना तोला नहीं कहा तो। तेरा नहीं करता। कैसे का करता तो? ये डोकरी के तो बहुत हो गया झन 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 झन। ऐ, ये मंगलू कति गे भाई? मंगलू कति गे हो? नहीं जानो दीदी, अभी तो इही तीर रिहिस हवय, कति गे हो जीजा हा। ये वो जिमी कांदा लायक डर में कति गे। कहाँ चल, अंदर के भीतरी देख तो बहिनी थोड़ा। नहीं हे दीदी, एती बार कति गे ते न हुआ। कहाँ चल दिस भाई, दिखत नहीं है। जीजा। एकर ना ऐसी तैसी मारिस काबर वो? काबर नहीं मारा? नहीं, वो दाई लड़ा थे, तैं लड़ा था, तो मैं इतिया सुत क्यों जी? ए पारा तो तैं, ए पारा, ए बता, जिमी कांदा मंगात हो तो जिमी कांदा लायक डर में एकन आके सपटिया के सुते हस तैं ह। तो मोर कोठार में नहीं है वो, बारी में नहीं है, कति जब ना। कहत हन आने घर चलथन जी मस्त। आने घर चलथन? हाँ। चल त रापा ल धर, ए, गैंती ल धर के तैं। मैं काबर धर के हूँ? मैं निकलत हूँ। मैं निकलत हूँ, तैं धर के। ठीक? जा, जा। तोर बहिनी लो। आ, सुन ना। हाँ। घर घर जाबो जी। अच्छा ना, अंदर के भीतरी में कोनो ढंग देख लेबो। हाँ। हाँ, चल जा। ले, उगुल धर के ले आन दे। जा, जाओ, जाओ, जाओ। का सारी हिम्मत गऊ। सुन ना जी, हाँ। काखर घर चोराए जाबो जिमी कांदा? अरे साले, दुनिया ल मत बताना। तुम हाल करहा गोठा का। चल देती बर। अबे मंगलू, हैं? कहाँ जाते बेटा? ए, कहूँ जाते बाबू। नहीं जाते? हाँ, घूमे जाते। इनका लेके कहाँ जाओ? घूमे, घूमे। अच्छा, जी भाई। कहीं नहीं थोड़ा, बाबू। नहीं, नहीं, कछु दुकान। हो, है ना, दुकान जाते हैं, जलेबी खा कर मोर बाई ले। जा बाबा। चल। निमगा खावा, निमगा खावे चे। निमगा डौकी के चक्कर में खावा, खावा, खावा खाते रहो। ना जी, चल तो जिकर बारे में झाँक के देखथन। ए जी, ओदे जिमी कांदा, ओदे, ओदे, ओदे। आई, अरे, साले, अउ चिल्ला मत करे कर, उठा वाले सुन, अभी का कही मोला? साले का। मोंगरा के टूरा मोंगरा च, भोंगरा हो जाबे का रे। सॉरी मम्मी। चल, सुन ना जी। हाँ? ये बारी में लगत हे हवय, काबर? ये ना एक झन डोकरी के बारी हरय। हाँ। हाँ, चल तो जाके देखथन। ए जी। हैं? ओ दे जिमी कांदा के पेड़ हवय जी। मार दे रे, साले जिमी कांदा, जिमी कांदा। साले गाँव कोनो आदमी सुन डरही त जिमी कांदा, मुँह ल ढाक, गाँव में। अरे। चल, मुँह ल ढाक के चले कर, ये शहर नो हे, गाँव हे। जाना है, वहाँ जाना है। पकड़ा जाबो त जीजा। अंदर के भीतरी मारही सीधा। नहीं, डोकरी देख डरही का, कुदा कुदा के नहीं देखा, नहीं देखा, चुपचाप रह लुआ। का होगे मंगलू? आ ना। कौन मंगलू? अरे धोखा तो, वो देख साड़ी फंस गई। का हो ना मंगलू, नहीं तो मोला चुपचाप रही, डोकरी सुनही ना, फिर भादो जाला कर दी। अउ चुपचाप देख, तुमन खुंदहा कांदा मत, बिचारी बोकरी बोए कांदा बस ला चोराना हे। बिचारी बपरी कांदा चौके भाई खन के देखबे ते कांदा जीजा। चल ले जी। लागिस का मंगलू? लागिस रे। चुपचाप रही ना, डोकरी देख डरही कि छोड़। हाँ, चल जीजा, चल। ए, सुन ना जी। हाँ। एती आ, एती आ। हाँ। इमन वहाँ पेड़ धर ले हवय। एक काम करथन, एकरे नीचे में खड़थन, जेमा जीव नहीं पड़े होही ना, तेन कांटा ल धर के लेग जबो। चल, तुम कैसे जीव पड़थे त जीजा? देख ना रे सारी, वो देख, डंडा कस निकले हे। असड़िया टाइप। उड़ के जी, अरे ले जी, एखर बात ला छोड़ ले, नहीं जाने का, जिमी कांदा ला? नहीं जाना जी, वो है मंगलू, खन ना जल्दी। रुक, धोती ले, खना। पकड़, जल्दी खन। रुक, एती खना, चुप रे, आदमी देखा, आदमी। वाह, अरे चिलपटा मंगलू, ओती बर नींबू के पेड़ में तो कोन जिमी कांदा ह मिलही, ले बता। एती बर आखन ना भाई, एती बर। तो उसने प्यार से ऐसे ढकेले से का मतलब? अउ डोकरी सुनही त तो जही। चल ना जल्दी खा। ये कैसे साय साय करथे मोर ऊपर रे? ले, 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 ले। बुझ। वाथे। ए मंगलू, मंगलू। तैं किसे गिरथस मंगलू? सुन ना, हाँ? तुमन ला कहीं सुनाई दिस बाजी के? नहीं तो। नहीं तो। नहीं? तोर कान जादा सुनाथे का जीजा? का चीज? कान नहीं वो। रुक, धीरे से मारत हूँ, मोला डर लगत। ए दादा। साले मोला तैं घमार तो। तैं घमार ना। देख के दीदी, तहूँ हाँ। झटका मत मारे तोला। ए, निकाल ना मंगलू। तोर दाई तिरिया दइसे ए दे, धर। काला चुचरथच वो? दूसर के घर में कहीं। ते का छोड़थस ओला? अंते जगह में खन डरे हों गा। तो जल्दी खन। कांदा मत चनावा। ए काका, कैसे टन ले करथे गा? कैसे टन ले करत हे? तुमन ला कैसे सुनात हे? हमला सुनात नहीं हे का? देखो दादा। सुन ना, अउ खन के देखत हूँ। सुन ना जी। बोल ना मोगरा। तीर तीर ला खन गा, तीर तीर ला गोल करके। हाँ। थोड़ा धीरे धीरे खनव का? हाँ, धीरे धीरे खन। हाँ, सही खन जीजा। खाए ला मजा हे जीजा। का दिखथे जी, लाल लाल? हैं? मोला कहीं नहीं दिखत हो। वो देख, लाल लाल के पता नहीं तो राखी सही नहीं है, कहाँ देखबे? माता जी, जाता हूँ, दीदी मारत रही। चुपचाप रहे करा ना। ते खन, चला दे, एती बार ते। खने दे कोला। ए साले कांदा ह करिया रहिथे, लाल लाल कइसे दिखथे वो? तो वही तो कहत रहे हों गा, देखो ना निकाल के बने से। चना के होही ता। तो चनाही तो खून निकलही किथे। नहीं निकले। सुन ना मोंगरा, आ तो। का हो गे? देख ना कइसे लाल लाल दिखथे मोला, ए दे, दे, ए दे, चारों मुड़ा कति हे। तो मैं तो तोला सुरुज के हाँ जी कइसे लाल लाल हवय अइसे कहिके। सुन ना, चाट के देखव का रे घरे। ले ना, ले चाट, चाट ना बा, चाट, चाट। मुड़ी धरबे। का पता हागे वागे होही कि का होही, चाट के देखव कहिके थे। सुबह सुबह गोठिया देथे। हाँ जीजा, काय हो? चुप रह तो। तो काय की साले खाए पिए कस तू नहीं। ओला ठीक से निकाल ना जी। मोला डर लगत हो। का डराथस निपोर, ठीक से निकाल ओला। ओ दाई। मजाक करे हंव मंगलू। ले मोर जी, हव, मोर खन जी ना थोकन। जी। का करत हूँ, नहीं देखत हस? झिक ना ताका। एक काम कर, तैं झिक ना, लपर लपर मारत हस, झिक। अरे, मैं कइसे झिकों, ले तैं झिक। झिक, झिक। तैं हा जी, मोला कहिथस झिके बर। दीदी देख तो। नहीं झिकात जी, ले ना तैं हा झिक। मोर सुनी झिकात हे। झिक ना तैं, चल झिक। संगलू, संगलू तैं। एक काम कर, धर मोर कन। झिक ना निपोरी। एक काम कर, झिक तो मोला झिक। हाँ। कनिहा ल मोर धर ना, वो तैं मोर चुंदी ल धरथस, उखान देबे का? कनिहा ल धरा। चल। सॉरी मंगलू। चल। चल। ए वो, धर तो मोला, झिक, झिक। कइसे करथस जीजा? का होगे जी, का होगे? सुन ना जी, हाँ? ये काय जी, देख तो जी। ये तो हंडा हे, लंडा। का करथस? हाँ। ओइसन नहीं करे जी, का? मैं करत हूँ। ले, कर, कर, कर। चल। ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे। ए काय गा? मंगलू, ओइसने नहीं नाचे। तो कइसे नाच? मैं बताऊँ। चल, बता। मैं नाच। ए गोरी वो, गोरी ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे। अब कइसे नाच? ए, सुन, सुन। सुन ना, मोंगरा, काय जी? हंडा हे जी, हंडा। हंडा मतलब का होथे? बइठ त बता। बता तो। एमा ना जी, हमर ना लॉटरी लग गे, समझे? कइसे जी? सोन, चांदी, हीरा, मोती सब कुछ रहिथे। माँ कसम, अब तो तुम दुनों झन डौकी बना। कइसे, कइसे कथे? हैं? कइसे? तोला तो खाली ना डौकी, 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 रख दे दुनों डौकी। त सुन ना जी, एमा अउ का होही? एमा? हाँ? पइसा, सोना, चांदी, हीरा, मोती सब रहिथे गा एमा। माँ कसम? माँ कसम। रुक तो फिर। रुक निपोर। अरे रुक ना। रुक तो। थोड़ा तो जी, तभे त निकलही। पूजा पाठ तो करके फोड़थे गा। अरे नहीं, फोड़। ये देख, निकलत हे, निकलत हे हंडा रे। ए ले, धर डरे ना कांदा ला। एमा कहाँ रेती हे तो? तभे केहेंव गा, तोला पूजा पाठ करके खोलते ना, अभी तोला सोना चांदी का का मिलतिस। अइसने मार लालच के मारे फोड़े डरत हवस। ललचाए जीजा। ललचाहा मेर के नहीं तो। एक कन सबर कर लिए रहिते, का हो जा रहितिस? फूला का सकेला? का गा मंगलू, तैं पूरा पान के बेकार कर दिए। कइसे? देखा तो संगवारी हो, जइसे ए ह लालच करिस ना, ओइसने तुहू मन लालच मत करा। काबर कि अगर अभी हमन मस्त हंडा ला पूजा पाठ करके खोले रहितेन ना, त ओमा हमन ला बहुत सारा सोना चांदी ये सब मिले रहितिस, है ना। लेकिन ए मंगलू के लालच के मारे ओला अइसने पटक पटक के फोड़ दिस। अगर कुछु चीज आप मन ला फोकट में मिले ना, त ओखर इज्जत करना सीखा, है ना। अउ अगर हमन ओखर इज्जत नहीं करेन, तेखर वजह से वो हमर इज्जत नहीं करिस। प्रभु, उठा ले। दाई, दूसरा जनम में फेर मोर डौकी बन जबे। अब मैं नहीं बनंव तोर डौकी। ओ भैया, मैं तो कुंवारी रह लूंगी।